जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी, आज हमर मेडिकल कॉलेज में आज होने वाला है, कुछ प्रोग्राम होत हे। वो जाए के बाद ही पता चलही संगवारी हो का प्रोग्राम है। तो आप मन संगवारी हो ब्लॉग में बने रहो और ब्लॉग के आनंद लो। तो संगवारी हो, ये पूरा फार्मेसी वाला स्टूडेंट है, पूरा निकल गे स्टूडेंट मन ह प्रोग्राम के लिए। और ये हरे फार्मेसी की गीतांजलि मैम हमर। संगवारी हो, सबो स्टूडेंट मन ह पूरा डर में है कि का होही हे, समझ नहीं आत हे ऐसे करके। तो आप मन देख सकत हो कि पूरा शांत माहौल है। और ये है प्रोग्राम संगवारी हो, आप मन देख सकत हो कि आपकी स्क्रीन में दिखत है कि प्रोग्राम का चीज़ है, आप मन पढ़ के बता सकत हो कमेंट करके जरूर। और यहाँ एक बात पता चलथे संगवारी हो कि ये नर्सिंग वाला स्टूडेंट भी है, उस बड़े बड़े डॉक्टर मन आने वाला है यहाँ। तो आप मन संगवारी हो कमेंट करके बताओ कैसे लगत ब्लॉग हा, और ब्लॉग में संगवारी हो बने रहो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि हमर पूरे स्टूडेंट मन बैठ गए हे, वो अभी प्रोग्राम चालू होही, स्टार्ट होही। तो मैं ह कैसे लगा संगवारी हो कमेंट करके जरूर बताओ, ताकि मैं पीछे तरफ हूँ। और सब स्टूडेंट ह ए पार ले ओ पार होत हे पूरा टेबल म, ताकि सब अपन आंखे आंखे दिख सके। और सब स्टूडेंट ह पूरा डरे हुए हे संगवारी हो, आप मन देख सकत हो कि पूरा माहौल बना दे शांत के। और हमर फार्मेसी के प्रिंसिपल कुमार सर बैठे हुए हे, हमर एचओडी ज्योति मैम भी बैठे हे। और संगवारी हो, फार्मेसी के गीतांजलि मैम भी आए हे। संगवारी हो, मोला तो अभी तक समझ नहीं आया कि का होने वाला है यहाँ। सब स्टूडेंट अपन अपन ध्यान में लगे हुए संगवारी हो, पूरा पढ़े लिखे के। तो संगवारी हो, प्रोग्राम स्टार्ट होने वाला है, काबर कि डॉक्टर लोग आ गए हैं, तो अभी प्रोग्राम बस थोड़ी देर में स्टार्ट होंगे। तो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहिए, ब्लॉग के आनंद लीजिए। प्रोग्राम स्टार्ट हो गे संगवारी हो, तो आप मन देख सकत हो का चीज़ के प्रोग्राम है, पढ़ सकत हो। और पीछे तरफ मैं देखात हो कौन कौन है। तो संगवारी हो, पूरे स्टूडेंट मन ध्यान लगा के सुनत हे, और फार्मेसी के प्रिंसिपल सर कुमार सर भी सुनत हे, और गीतांजलि मैम भी मस्त से सुनत हे। संगवारी हो, आप मन देख सकत हो पूरा सबो सर और मैडम मन जावत हे पूजा करे ला अभी तो। और मैं भी निकल जाथों संगवारी हो अपन ब्लॉग बनाए ला। और इहें तो लैम्प लाइट वाला पूजा हो संगवारी हो। और सब्बो डॉक्टर और सब्बो मैडम मन हमर पूजा पाठ करही, ओखर बाद ह संगवारी हो फिर से अपन अपन जगह में स्थायी बैठना है। ये हरे संगवारी हो हमर फार्मेसी के प्रिंसिपल सर। तो आप मन संगवारी हो देख सकत हो कि हमर मैम मन हा मोमबत्ती जलात हे। हमर एचओडी ज्योति मैम और गीतांजलि मैम। तो संगवारी हो, अब देख सकत हो कि अब हो गए भाषण चालू। संगवारी हो, ये सर के भाषण एक बार जरूर सुने। तो संगवारी हो, मोर चैनल में आप मन नवा हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब करके जरूर रखू, ताकि नोटिफिकेशन आप तक पहुंच जाए। और कैसे लगत ब्लॉग आप मन कमेंट करके जरूर जरूर बताओ संगवारी हो। अब संगवारी हो, सर बोलत तेला आप मन ह समझ सकत हो मेडिकल फील्ड वाला मन कि का बोलत हे, एक बार जरूर सुने ध्यान से। And who is coordinating this program? PVPI? IPC. IPC Ghaziabad. What do you mean by IPC? Indian Pharmacopoeia Commission. Where it is located? अउ हमर सर अउ मैडम ह बहुत ज्यादा ध्यान से सुनत हे, आप मन देख ही सकत हो। संगवारी, आप मन ला ब्लॉग कैसे लगिस, कमेंट करके जरूर जरूर बताहू। अउ ब्लॉग ला इही में समाप्त करथन संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।